तब भाई लोग और उनकर बहन लोग कैसन पानी आप सब। तो 2024 में बॉलीवुड टक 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 नीचे जाता और साउथ की मूवी टक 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 बढ़ जाता। अबे हमनी के विजय सेतुपति जी के एगो फिल्म ले लो महाराजा, उसे उभरल न रहनी जा तो उन्हें सोनी ली पर एगो साउथ के वेब सीरीज आ गई बा बिंदा। नाम बहुत हल्का फुल्का लागता, लेकिन हल्का में आप लोग मत लें, कहानी देख के एकदम अंदर ने झकझोर दी। इस सीरीज में पूरा 8 गो एपिसोड बा और सारा एपिसोड अप्रॉक्स 40-40 मिनट के तो बटले बा। आप लोग के देखम तो पूरा 5 घंटा टाइमिंग लागी के देखले में। पूरा कहानी 8 गो एपिसोड में खत्म हो गई बा। आप लोगों के लिए खुशी के बात बा कि सीजन 2 के इंतजार नहीं करे के, लेकिन वार्निंग आप लोगों के जरूर बा कि कमजोर दिल वाला लोग के ना देखे लो, काहे से लोग 100 वाट के झटका लगते, कई कट्ठा दूर रहे लो एकरा से। तो अब आप सोचिए एगो पुलिस ऑफिसर बानी और एगो मर्डर होता और फिर एगो और मर्डर होता, फिर एगो और मर्डर होता और फिर आप एक जांच करे जाता नहीं और एक केस के तह तक पहुंच गई बनी। फिर पता चलता कि वो सारा मर्डर के जौन मोटो रहे ओकर आपे बानी, केंद्र बिंदु मर्डर के आपे बानी। तो कहानी कुछ ऐसा बा कि एगो जंगल से कहानी शुरू होता। तो जंगल में एगो नदी में एगो अजीबो गरीब लाश मिलता, जेकरा के दैवीय प्रकोप बतावल जाता। जेकरा के दूर करे खातिर एगो छोट लड़की के बलि देवल जाता ही लोग। लेकिन वो छोट लड़किनी के माई और भाई ये बलि के बिल्कुल विरुद्ध वालो, वो लोग नहीं खेलो चाहत कि हम अपनी लड़किनी के बलि दी। तो का करता लोग कि गांव से वो लोग राती के भाग जाता और पूरा जौन वृंदा के कहानी बा यही लड़का लड़किनी के आगे पीछे घूमता। फिर एगो अलग ट्विस्ट होता, एगो नया कहानी शुरू होता नया शहर से। शहर के गंडक में बोरी में बांधल पत्थर से एगो लाश मिलता। पहले तो पुलिस के लागता कि खुदकुशी बा, लेकिन बाद में पता चलता कि खुदकुशी नहीं खे, कोनो इनके केहू मार देले बा। 16 बार इनकी दिल की लगे वार कल गई बा चाकू से, तब जाके इनकर मृत्यु हुई। और ये तरीका से हमें लाश के इतना घिनौना तरीका से दिखावल गई बा कि आप देख के उल्टी कर दे, भयावह बा एकदम। तो फिर कैसे एगो आदमी के मौत से कई 100 आदमी के मौत के राज के खुलासा हो जाता, एकदम अंदर ले हिला दिया आप सबके। पुलिस पता लगावत बा तो के पता चलता कि जितना भी मृत्यु भइल बा, जितना भी मर्डर भइल बा, वो कुली के तो बारे नहीं खे ना ऐसा नहीं के बार कुली के मृत्यु से पहले रहे। जे के मारता जौन साइको किलर बा, वो मरले से पहले मुंडन करता, मास्क पहिरावता, तब जाके गटई काटता। देख के आप लोगन के कल्कि और असुर वाली फीलिंग आई। एक एपिसोड से दूसरा एपिसोड में आप कब चल जाए आपके पता ना चली। एपिसोड धीरे धीरे खत्म हो जाई, लेकिन आपके पता ना चली। वृंदा में दिमाग घुमावे वाली कहानी बा और इनमें चिड़िया उड़िया के जौन मर्डर के जोड़ दिहल गइल बा, वो एकदम भाई अनएक्सपेक्टेड बा। जौन मेकर्स बालो वो एकदम जनता के दिमागे पकड़ लेले वालो। ये कहानी में भगवानों के देखावल गइल बा, लेकिन भगवान के वो तरीका से नहीं के देखावल गइल जौन तरीका से ऐसा हो सके कि हमनी के भगवान पे विश्वास होके। एमे देखम तो भगवान के एगो अलगे नजरिया से आप देखे लगम, अलगे एगो प्रथा कुरीति से एमे दर्शावल गइल बा। एक कहानी के पूरा फोकस मर्डर पे बा। एमे जौन एकदम सीरियस वाला काम कल गई बा भाई, बॉलीवुड वाला कोनो रोमांस नहीं के ऐड कल गई।
आप में अगर रोमांस के चलते देखल चाहता नहीं तो वो एकदम ना मिली। और अगर एमे चाहता नहीं कि जौन एमे पुलिस कैरेक्टर बा ओकरी पर्सनल जीवन में कोनो व्याख्यान दिहल गइल बा तो वो बिल्कुल नहीं के भाई लोग। कहानी के शुरुआत के 3 एपिसोड तक आपके ऐसा लगी कि बस एक के जंगल वाला कहानी शुरू होता, फिर चौथा एपिसोड आई में एक अलगे कहानी शुरू हो जाता भाई। और सबसे खतरनाक बात तो ये बा कि जब 5वां एपिसोड शुरू होता भाई साहब एकदम कहानी एकदम अलगे मोड़ ले लेता। ऐसा लागता कि जोन हमने के पहले सोचत रहनी जा वो बिल्कुल एमे नहीं खे, एकदम अनएक्सपेक्टेड हो गई बा। ऐसा ऐसा लागता कि जोन हमने के शुरू में सोचत रहनी जा कि हाई मर्डर बा हाउ मर्डर बा, एकदम एमे अलगे हो जाता भाई। आप लोगों के सोच से परे हो जाता एकदम। कहानी में विलेन कैरेक्टर के ऐसा देखावल बा कि पूरी कहानी में आज पुरानी कहानी के नई कहानी में जोड़ के देखावल जाता। पास्ट के प्रेजेंट में ऐसा देखावल गई बा कि आप हीरो के छोड़ी विलेन कैरेक्टर से प्यार हो जाइए आपकी। कहानी में इतना कहानी बा, कबो लइका लइकनी के जंगल में देखावल जाता, फिर ओकर आँख जौन बा उ शहर में खुलता, फिर एगो नदी में नया लाश मिलता, फिर एगो प्रोफेसर बा जौन की कोनो भी धर्म में माने वाला लोग के मारता, कहता कि जे धर्म में मानता भगवान में मानता उ ए दुनिया के सबसे बड़हन पापी बा। एक कहानी इतना जल्दी शुरू होता, एक कहानी में इतना कहानी बा, इतना जल्दी खत्म कर जाता कि कब आप 8वां एपिसोड देख के खत्म कर दें आप खुदे सोचते रह जाए। बॉलीवुड वाला में कौन रोमांस नहीं के घुसावल गई, पुलिस वाला लोग के निजी जीवन में के छेड़ल नहीं खे गई भाई। कहानी एकदम सीरियस बा, मजा आ जाए आपके देखम तो। ये में जौन त्रिशा कृष्णन जौन रोल कैले बड़ी न भाई एकदम लल्लन टाप बा। सुंदरता के साथ बुद्धि के तालमेल में जितना आप उदाहरण पेश करम ओमे त्रिशा कृष्णन जी एक नंबर खरा उतरल बड़ी, एकदम खरा सोना जैसा। सुंदरता के साथ साथ बुद्धिमता भी हमें देखावल गई बा। अगर हमें स्टार रेटिंग के बात कल जाओ तो हम 5 स्टार में से 4 स्टार दे। पहला तो जौन में आध्यात्मिक मर्डर देखावल बा, ओकरी बाद से एमे जब 5वां एपिसोड में ट्विस्ट एंड टर्न जोड़ल बा वो तो भाई एकदम अनएक्सपेक्टेड बा। और झटका तो तब लागता जब एक्टिंग जोन बा ना भाई एकदम अपनी आप से जोड़ दे। बनल बा भले से पिक्चर साउथ में, लेकिन जौन भाई आप एकदम अपने आप से कनेक्ट कर लें। हिंदी भाषा में भी आपके मिल जाई। मिस्ट्री सस्पेंस थ्रिलर से एकदम भरपूर कहानी बा, आपके कहानी देखे के चाहिए। और सब अगर कोनो गलती हो गई लोग है तो आप कमेंट में बता सकिले। प्रणाम।